पानी आही त खाबे, पानी नइ आही त काला खाबे? आई खाबो, दिही भगवान हा। हाँ। हाँ। त कइसे कहा, पानी आके बक खा गे, हाँ, त पानी बक नइ खाहूँ, मोर लुगरा झुखात हे। पानी आही त तैं घर में खुसरबे, पानी अपन अंगना में मोर जात ले ओ लुगरा ह फिल जाही। लुगरा फिलही त काली झुखा जाही, पाँच ठन लुगरा। हाँ। अब लुगरा हाबे, हाबे दाई। थोरे आगू जमाना मोटरा ल बांध के आ हा। हाँ? तेन एक ठन लुगरा लुही का करबे? वाले। एक ठन लुगरा में वो, एक ठन लुगरा में हम काटे हन दिन ला, चार ठन लइका ला, हाँ। एक छोर ला ओढ़े रहन, एक छोर ला पहिरे रहन। हाँ। अउ साया न माया। हाँ। हम कइसे चला होबो तेला हम जानबो। हाँ, कइसे चलता? चारे चरोटा रे चारे दिना के, मोरा गुड़रू मसरिया छबरा दिना के ओ, तो का होगे, तोला का होगे बइहा रेंगे ला छोड़े वो, तोला का होगे? का होगे? का होगे दाई ला? दाई, लजावत दाई ला का होगे? दाई ला मया होगे लगा। राम राम अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जइसे कि आप मन जानत हो कि हमन लगातार मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत इथन समय समय में। तो वो सिलसिला हमर लगातार जारी हे अउ बीच बीच में ये बूता घलो करत इथन, हमर छत्तीसगढ़ के जो है सियान जो हवे उंखर मन सन गोठ बात करथन अउ आप मन के बीच में लाए के प्रयास करथन। पुराना जमाना के जो है गोठ बात रथे अउ उंखर मन के अनुभव ला जानथन ओखर संग गोठ बात करके। तो ये सिलसिला भी हमर लगातार वो भी जारी हे। अउ आज हमर बीच में आप मन देखत हो, दू झन सियान हे अउ नान नान लइका मन हवे तेन ला। अउ ये कोई परिचय के मोहताज नहीं हे मन हा। इखर जो है अभी यूट्यूब में जो बहुत वीडियो जो है वायरल होवत हे, परमिला यादव नाम से इखर मन के यूट्यूब चैनल हे। अउ बहुत अब हमर छत्तीसगढ़ के गांव-गांव में इखर मन के जो है वीडियो ला देखे जात हे। अउ छत्तीसगढ़ के हम बात करन, हमर जो है इखर निजी जीवन में जो बीतथे, ओला जो है मन हा दोनों झन हा आपस में गोठ बात करथे। अउ जइसे हम बात करन छत्तीसगढ़ के खान पान, रहन सहन, खेल कूद, ओला अपन वीडियो में दिखाए के प्रयास करथे। अउ पूरा जो है कोई बनावटी नहीं रहे, जो उंखर ऊपर बीतत हे, जो करत हे, वो चीज ला दिखाथे। तो आज इखर मन सन हमन हा गोठ बात करबो अउ जानबो इखर मन के बारे में। आप मन तो वैसे जानत हो बहुत अकन इखर मन के बारे में, फिर भी अउ कुछ ऐसे जो है निजी इखर मन के जीवन के बारे में भी हमन हा जाने के प्रयास करबो। जैसे अभी ये मन के रहना कहाँ होथे, अउ का काम बुता करत होही, ऐसे कुछ आप मन के जो है मन में इच्छा रहत होही जाने के, तो वो सब चीज ला आप मन ला जाने बर मिलही। अउ बहुत अकन इखर वीडियो वायरल हो चुके हे, अगर आप मन अभी तक नहीं देखे हो यदि, तो परमिला यादव नाम से यूट्यूब चैनल हे, आप मन जाके देख सकत हो। अउ दाई मन ह कोई परिचय के तो मोहताज नहीं हे, मैं आप मन ला बता ही हूँ, परमिला यादव नाम हे दाई के, अउ एक झन अउ दाई हे। तो आज इखर संग गोठ बात करथन अउ जानबो बहुत अकन इखर जीवन से जुड़े हुए महत्वपूर्ण बात ला। दाई, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में। हाँ, मैं कइसे बोलों? हाँ, चल, बीते वाली बात तोर चालू कर दाई। जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। अउ मितान भाई हो, बेटा हो, हाँ, मोर, आई, बेटा के समान हो, तुमन हा बेटा हो, हाँ, अउ बोलो, हम लोहार के जात। हाँ, हम लोहार हन, हम नी लुकान अपन जात ला। हाँ। हम घन पीटे हन, अच्छा। हथौड़ी पीटे हन, हंसिया बना हन, टंगिया बना हन, ओला बेच के मोर डोकरा हवा लाय तला हमन ह खावन। हैं? अउ उही गुन जइसे हम करे हन ददा। अउ आघू के हम हा गे आ हन, तब वो आघू के ला बतात हों, एक गे रहे हा। आघू गे हन नहीं, हम आए गे हन त का का धर के गे हन? एक ठन लुगरा, 3 आना के साबुन, अउ 4 आना के अउ, हैं, ओ अतकी जान सीसी, 4 आना वाला, ओ धर के गे हन, मोटरा बांध के गे हन बेटा, अउ लुगरा दू ठन मोर दाई घर जोरे हे, साया न माया। अच्छा। हाँ, अब दाई घर गे हन, त उंचो दोछने दुख पाहन, ससुरारो में। अब उहाँ ला हन, त दाई घर घलोक 4 महीना रथन नहीं, नान नान में गे हन, त 4 महीना दाई घर खड़थन। अच्छा। हाँ, ससुरार तुरंत नहीं जान। तब उहाँ एक साल अंकाल पर गे। अच्छा। पर गे अंकाल हा। अब पेट में धरे रहाय। कोन हा? धान हा। हाँ, धान हा पेट में नहीं धरे रहाय गा। तइसने पानी हा छोड़ दिस कुंवार महीना में। अब काला खान? अब का करान, सावा मन ह निकले रहाय नहीं, तेला हम सुल्हर सुल्हर के लावन टोपली में, अउ ओला घाम में झुको देन, ओला हमर दाई ह कूटे, त ओला कुढ़ो देन तन अउ जावन, ओला चरिहा ल धर के, तब ओला कूट कुटा के हमर दाई ह जेवरी रांधे रहाय, जेवरी। अच्छा। जेवरी गा, नी पसाय। वो तो पसाते सबो निकल जातिस। अच्छा, कुड़ेरा में। पसाय वाला। हाँ। ओला खा हन बेटा, का करबे, हमार दुख अब्बड़ हे। हम तुमन का बताओ, ओतका दुख तो तुमन नी पाव बेटा। अब सुख में हवस नहीं दाई? हाँ, अब बजरा भगवान सुख करत हे, अउ हमार बड़े बाप ह देथे, त अउ सुख में हन। अच्छा, ये बताबे दाई, तोर वीडियो ला तो पूरा सब देखत हे मोबाइल में, हाँ। सब जगह ते फेमस हो गे हस। हाँ। लेकिन तोर नाम ला ऐसे बहुत कम आदमी मन जानत होही, वीडियो में तो बताए नहीं हो, तो असली नाम का है तोर? मोर असली नाम सुखबती है। हाँ। सुखबती है बेटा। सब जगह चलत है सुखबती। सुखबती अब सुख में करत, हाँ, अब सुख करत हूँ। हाँ, ठीक। हाँ, सुख करत हूँ। वहू ला काला धरे हे, मोर नाव हा यह रहिस हे, भूखिन, सुन। अच्छा। ओला तैया के बता देथंव। ओ समय? ओ समय भूख मरत रहे। अच्छा। तो बाई घर, हाँ, में हा जाओ काम में, आय? अउ तब यह पैसा मांगते रथे, आय? तेकर लेकर हम सुखबती नाव धरबो। ऐसे कहिके बाई मन हा ये 10 पैसा ल चघा दिस, ओ देवता में, हाँ, भगवान में, अउ तोर नाव हम बदल देन के, हम सुखबती करके हम तोला पुकारबो कहिके। अच्छा, तब ले सुखबती। सब चलत हे बेटा। ठीक, ठीक। ले दाई, तोरो सन अउ गोठियाबो, अउ दाई सन गोठिया लेथन। हाँ, हाँ। आप मन ला तो बहुत झन मन सब मोबाइल में चिन्हथे, जानथे। आप मन ये बताहू सबले पहली, अपन जीवन के बारे में बताहू, शुरुआती के, जैसे आप तो अब फेमस हो गए हो, सब जानत हे, पहली के जो है अपन जीवन ला कैसे टाइप के जियत रहे हो आप मन हा, एला बताहू थोड़ा, अउ का काम बूता करथो आप मन हा? आप मन हा खेती किसानी करथन, खेती किसानी करथन, जब आयन गेन ना, ते जमाना में हमन हा गाय चरात रहेन। अच्छा। गाय चरात रहेन, गाय चरात चरात त तीन लइका मन आगे। तीन लइका मन आगे, गाय चरात चरात। तहाने फेर उसने उसने बाहिर गेन कमाए ला। उहाँ गेन कमाए ला, तीनों लइका ला सियनहिन कर छोड़ देन, अउ गेन कमाए ला। ए दाई पास छोड़ दे रहे हो? हाँ, मोर सास रहिस हे। अच्छा, हाँ। मोर सास ह गुजर गे। मोर तीनों लड़का मन ला मोर सास ह पढ़ाइस हे, लिखाइस हे, अउ घर ला राखिस हे। तब चल देन कमाए ल हमन दुनों झन, तोर चाचा सन, चल देन कमाए बर। तब उहाँ ले हमन कमा कमा के भेजन, हमर सास ह रखे रहय। बहुत तकलीफ रहिस हे पहिली के जमाना में। गाय ला चरा लेन, गाय चरात चरात ओती चल देन छोड़ के, उहाँ ल कमा के एदे फेर घर में बइठ गेन। अब एमन कमइया होइस हे, बहुत दुख पाहन, का करबे, एक एक कनी गरीब ला गरीब ह तारथे। कोनो घर, जादा घर जाबे, त नइ हे घलो कहि देथे, बात के बात हे। हाँ। गरीब घर ले, गरीब घर ले दू फोही चाउर ल परोसी ल मांग के खाहन। पहिली के जमाना में, हाँ। त एकदम कइसे लगे खेती किसानी घर के बेटी अन, उही दिन दुख ह लग जाए। हाँ। कइसे खवाबो लइका ला, कइसे पालबो, अइसे टाइप में। त गुजरिस वो दिन हा, बहुरिस हे कमा कमा के। अब ए दे लोग लइका बाढ़िस ना, अब भगवान हा अब दया मया करिस हे, अब बने हवन सुख से। हाँ, बने हन। अच्छा। हाँ। के झन लोग लइका हे आप मन के? आपके मोर चार झन बेटा बेटा हे। त बेटी नइ हे मोर, बेटा बेटा हवे। अच्छा। बेटी नइ हे। अब ए वीडियो में सब लइका मन, ए सब दिखथे ते मन ह? लइका मन ह दिखथे ते मन ह मोर नतनी में। त ओ मन ह कमाए ल गे हे। त मोर सास ह रखही, तइसे में ह अपन ओ मन ला रखत हूँ। अपन ये दे, अब घर में तो वो तो आगे आगे आथे। पहिली मोर सास सदस्य बनिस, ओकर बाद में ओकर बहू सदस्य बने। अच्छा। त लाइन लाइन सदस्य आही नी। घर के संभालने वाला, तब मैं सदस्य बने हूँ। हाँ। अच्छा। हाँ, त अब इकर पालन पोषण करत हूँ घर में, मला पढ़ाई लिखाई कहीं कुछ मोर सास रखिस तैसे। हाँ, हाँ। हाँ। वीडियो में घलोक देखथन, आप मन अच्छा अच्छा संस्कार देथो लइका मन ला। हाँ। अउ कहीं ना कहीं ये हर सियान मन ला अइसन जो है संस्कार देना चाहिए। त जैसे मोर सास करिस ना, वैसे महूँ करत हूँ। हाँ। जी। त घर में ना सदस्य बनना जरूरी रथे। जरूरी रथे। हाँ, जरूरी रथे। अउ सदस्य के बात ला मानना जरूरी। जरूरी है, हाँ। नाही वो कहाथे, कहन दे ना, रेंग देथन, ये वाले बात नहीं करना है। वो बात ला मानना है, लइका ला मानना है, सियान ला मानना है, सब ला मानना है। जी। है नहीं? हाँ। हाँ। ऐसे ऐसे करे लगथे, समझाए लगथे, त मानत हे। मानत हे, बढ़िया चलत हे मोर। हाँ। हाँ, बढ़िया हूँ मैं, हाँ। हाँ, बने चलत हे। कौन गांव रहिथो आप मन हा? तेली टोला। जिला? जिला राजनांदगांव। ये तेली टोला कौन गांव के पास हवे? तेली टोला हा बांधनवागांव। बड़े शहर में वो? बड़े शहर में खैरागढ़। खैरागढ़ के पास है ना? हाँ। हाँ, काबर कि ना वीडियो ल देखथे ते मन बहुत झन मन ह नहीं जाने, हाँ। पूछथे कौन गांव के रहत होही करके। ये करे ना, बांधनवागांव, अउ बांधनवागांव के बाद में बड़े शहर खैरागढ़। खैरागढ़ है। हाँ। अच्छा। अउ बांधनवागांव हमारे फेमस है ना। हाँ, बांधनवागांव ला बहुत दूर दूर के आथे। अच्छा। कबड्डी अबड्डी देखे ला पहिली आए ना, बांधनवागांव ल बहुत जानथे घलो। हाँ, बांधनवागांव के बगल में तेली टोला। जी। हाँ। जैसे आप मन हा वीडियो में देखथन, आप मन हा पुराना पुराना एकदम साग भाजी मन ला बनात हव, छुही में लिपत हव, कभू चरोटा भाजी बनात हव, तो गोबर थोपत हव। ये सब जो पुराना समय में बहुत देखे बर मिले, अभी के समय में कहीं ना कहीं ये नंदावत घलोक हे। हाँ। है नहीं? धीरे धीरे। धीरे धीरे नंदावत हे। हाँ। त ये दे हमर डहन अब्बड़ काम त हे, देख ना, ओकर ला लीप, ओकर ला बहार, ओला लीप, अभी ओ दे तिहार बर कुटे हंव, ये दे कतेक अच्छा लिपे हंव, सफेद सफेद में। हाँ। हाँ, तैसे त अब्बड़ काम धाम, गंवई गाँव काम धाम में दंदरासी घलो लग जाथे। बेरा बखत में तिहारे बारे तो एकदम 2 बज जाथे, लिपत लिपत। कोई करा कहीं पथरा वथरा नहीं लगे, सब गोबर डार डार के लिपई त आय। तैसे होथे। अच्छा, ये वीडियो जो बनथे, हाँ। वीडियो सब देखथे, त एला पहिली ले तैयारी करथव कि अइसने जो गोठियात बतात हे तेने लेथे कि कोई एखर पहिली कुछ तैयारी करथव? तैयारी नहीं करन, जैसे मुंह में आगे वैसे हमला बोलना है। ऐसे? हाँ, जेन ला पसंद है, ते पसंद कर लेव। हाँ, ऐसे है। हाँ। अपन जैसने अपन बुता करत करत बना लेथन। ओमे कोई टेंशन नहीं है, बुता करत करत तो नहीं, अउ अच्छा वीडियो बनथे। ये बैठे वाले में डोलथे। जैसे हमन तैयारी करके बनाथन। हाँ, तैयारी वाले में डोलथे। अउ ये करन नहीं है, वो बुता ल कर, वो बुता ल कर, तोल चाय देबो, तोल पानी देबो, तोल रांध के देबो। हाँ। हाँ, अतका काम ला हम रेंग रेंग के कर देबो, हमन नरी में फंसा दे। हाँ। हाँ। ऐसे बनथे बने। अउ आप मन के गुरतुर छत्तीसगढ़ी भाखा गोठ ला घलो बड़ा चाव से सुनथे। अउ कमेंट घलो हमन देखत हन, बड़ा गुरतुर लगथे आप मन के भाखा, ऐसे के सब बोलथे भाई। अब यार इसने हमर बोली त है, अलवा जलवा। अब गुरतुर लगे ते गलती लगे, सब ला माफ करे करो, अउ चलाए करो, अपन मनोरंजन बना लेथन। अउ पानी आए करे। मनोरंजन बना लेथन, अउ पब्लिक ला लहसा लेथन। हाँ, नहीं, पब्लिक हंसत हाँ, पब्लिक ला लहसा लेथन हम। अलवा जलवा बना लेन, पब्लिक ला लहसा लेन। लुगरा हाबे, टूरा है का नहीं है ते। हाँ, ले ना। हाँ, हेलो। हाँ, हाँ? बोल ना। का बोलो? का? पानी देख के तो मोला बक खा गे हो। हाँ, चल बोल। हाँ। पानी आही त खाबे, पानी नहीं आही त काला खाबे? आई खाबो, दिही भगवान। हाँ। हाँ। त कैसे कहा पानी लाके बक खा गे? हाँ, त पानी बक नहीं खाऊं, नहीं लुगरा खाए। झुखात हे। पानी आही त ते घर में खुसरबे, पानी अपन अंगना में मोर जात ले, ओ लुगरा ह फिल जाही। लुगरा फिल जाही त काली झुखा जाही, पांच ठन लुगरा। हाँ। अब लुगरा हाबे, हाबे ए दाई। थोरे, अभी जमाना मोटरा ल बांध के आ हा। हाँ? तेन एक ठन लुगरा लुही का करबे? होए वाली। एक ठन लुगरा में वो, एक ठन लुगरा में हम, हाँ, काटे हन दिन ला, चार ठन लइका ला, हाँ। एक छोला ओढ़े रहन, एक छोला पहिरे रहन। हाँ। अउ साया न माया। हाँ। हम कैसे चला होबो तेला हम जानबो। हाँ, कैसे चला हस? अउ चिचा बता ना, वो ला कैसे चला? दिन हा ना निकल गे, हाँ। बात ह माड़े हे। हाँ। है ना? दिन माड़े हे, बात ह माड़े हे अउ दिन ह निकल गे, हाँ, हाँ। अइसे निकला हन वो। हाँ। अइसने चुंदी नहीं पका हन। अइसने चुंदी नहीं पका हन, अब पाक एक निक में करिया जाथे, वहू चुंदी ह एक निक में करिया ये हो जाथे, नहीं, वो पक्का हे, तेला पक्का से रखे कर सियान, कच्चा मत कर। कच्चा, हाँ। पक्का में अच्छा दिखथे ना। करिया में नहीं फबे। हाँ, एक नंबर दिखथे सियान, पक्का में। हाँ। हाँ। हीरोइन मन फेल खा जी। हाँ, एखर सामने में। एकदम एक नंबर दिखथे। हाँ। एला त कथों घलो ते पक्का न हवे ते कच्चा मत कर। कच्चा शौक घलोक रहिथे। अरे, शौक मत करे कर, तोर शौक ह बढ़िया हे। शौक घलोक लागथे, भूख घलोक लागथे। नहीं। हाँ? अच्छा लगथे, अच्छा लगथे। हाँ। हाँ? वैसे रखे कर। का? अच्छा, तो वीडियो नहीं बनावत रहे हो पहली, अब बनात हो। हाँ। तो कैसे लगथे, पहली बनात नहीं रहे हो, अब बनात हो, तो आप का लगथे मन में? अब मन में का लगही, सब आजकल बढ़िया हम बनात हन वीडियो, सब हमला संदेशा भेजथो, ऐसे होई दीदी, ये होई चाची, या ये ला ऐसे करे चाची, ऐसे कि हमर घर संदेशा भेजथो, संदेशा भेजथो तहन हम उझलथन। हमला बहुत आनंद लगथे। बढ़िया लगथे। अच्छा, सब भाजी वाजी मन ला भी देखत रहे मैं, हाँ, वीडियो बनाए हो, चरोटा भाजी, कनसैया भाजी सब। हाँ। तो पहली मतलब नान नान रहे तो भाजी ये सब खाना वाना, भाजी उजी बनाए बर सीखे रहो कि शादी होए के बाद सब सीखे हो? एला भाजी वाजी ला मैं नहीं बनाए रहेंव। मोर दाई बनाए हे, तेला मैं देखे रहेंव। वो रांधत रहतिस ना, त मैं अच्छा ध्यान से देखत रहतेंव। एती वेती खेलत रहतेंव, रांधत रहतिस, फेर जातेंव, फेर खेले ल भागतेंव, अउ रांधत रहतिस, फिर आके देखों। अच्छा। त ओ मन ला ध्यान में मैं हा धरे हूँ, ओकर सेती मैं हा वो चीज ला बनात हूँ। अच्छा। मोर दाई ह बनाए। तब मइके कोन गाँव हरे आपके? गर्रापार ए मइके ह। हाँ। अउ के भाई बहिनी होथव? हमन ह दू भाई, दू बहिनी हबन। अच्छा। अउ दाई अउ ददा मन ह गुजर गे हे। त अभी जैसे अपन मइके जाथव त सब वीडियो देखथे त मन कुछ बोलथे कि नहीं? मोर मइके वाले मन तो कूदथे, कब आए राखी बांधे ला। अच्छा। तब ओकर से अच्छा मिल के बात करबो कहा। सेल्फी लेबो कहाथे। हाँ। हाँ। काली तो सुने हो खबर ला। कब आही राखी बांधे ला आही त अच्छा बात करबो कहाथे। हाँ, जाहूँ राखी बांधे ला, मिले ल घलो जाहूँ। बलाही तिकर घर मिले ल जाहूँ मैं, हाँ। मिलना छे मोला। मिलना जरूरी है। हाँ, मिलना जरूरी है, मोला बात करना है। बात करही त। जी। हाँ। दाई, ते हा बतात रहेस कि ते हा लोहारिन हरो ऐसे करके। हाँ। त तहूँ अब ये बनावस कि नहीं, काम बूता करस नहीं, लोहार वाला काम? हाँ, तब धुकना, धुकन बेटा। हाँ। ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, मुई खाट के साथ। हाँ, मुई खाट के साथ लोहा भसम हो जाए। अच्छा। हाँ, का हरे बता? ओला त हम नहीं जानन दाई। हाँ। तेही बता ठीक है, बताबे। ओहा, मुई खाट के साथ हा, यहे हरे, सेरी के। अच्छा। हाँ, धुकना बन गे, बनाए, मोची मन हा गा। अउ ला हमन धुकन, दुनो, एक छोटे, एक बड़े, एक छोटे, एक बड़े, त वो हा चुरे लोहा हा। हाँ। वो हरे बेटा। अच्छा। ठीक, ठीक। अब हम लोहार के जात, हम सब ला जानत हन। घन पीटे ल जानत हन, अउ दूसरा पीट दिही ते एगो हमर कारीगर ला मुड़ी ल कचार दिही घन में। हाँ, घन ऐसे मारे, ऐसे मारे हे। तेकर सेती ते पीटस। हाँ, तेकर सेती हम पीटन, घन उठान। 5 किलो के, 6 किलो घन ला उठाओ। हाँ। पहली जैसे तुमन बनाओ कुछ भी रापा कुदारी, हंसिया, हाँ। तो पैसा लेके बनाओ कि अनाज मिले ओखर बदला में, का रहे? ओ, जोन दे दे किसान हा। अच्छा। जोन ला लेन, अब भूख तो मरन आघू। त काला नहीं ले, पैसा दे, पैसा लेन। अउ अनाज दे, त अनाज अउ ले लेन गा। हैं? जीवन तो चलाना है। चले। अच्छा। अउ रुपया के 2 काठा धान बेचाए, ले भला बता, अउ दू पैली तेल नींदे ल जाथे। अरे बाप रे। हैं? दू पैली दिन भर। त मोर कारीगर ह कहा, अब वो छियनहीन, हैं? ते ह दू पैली में दिन भर रटत रथस। अउ एला हम हा 1 घंटा में कमाबो। हैं? तोर जीवन चल जही, अउ मोरो जीवन चल जही। हैं? अउ वो ला लेके, लेगे तहन गा। झारा, करछुल, सब, ये हंसिया अपन ला ले। लाए तहने सांझ कुन हम रांध के देवन डोकरा ला, लइका मन ला। चार झन लइका रहा, दू बाबू अउ दू नोनी। तो टोटल के झन लोग लइका हे दाई तोर? मोर दू नोनी अउ दू बाबू हे। अच्छा। हाँ, ओमन हा कमाए ल चल दे हे। ओमन ला ससुरार भेज दे। ओकर डोकरा के मरे ले बर बिहाव होइस हे। बर बिहाव। अब मिहीच ह करे हंव, बेटा मन हा कमाई त मिहीच ह करे हंव बाबा। दाई, तेहा कतना क्लास तक पढ़े हस? स्कूल गे हस? अरे बाबा, आगू त कोदो देख पढ़ाय मास्टर मन ह। कोदो दे के, मास्टर मन ला कोदो दे। कोदो जादा होय। हाँ, उही मन ला दे। त मोर ददा कथे, "कहाँ जाबे बेटी?" वो पढ़े ला, "हंड़िया रांध," कथे। हाँ, हंड़िया रांधे ल सीख गे, तहने सीख गे। सीख गे। आय, एक दिन अइसे होइस, बतात हों। हाँ, ये जइसने रहा मैं, हाँ। अउ मोर दाई ह कथे, "अई सबके लइका मन ह रांधथे, हमर लइका त रांधे नहीं दाई।" अइसे कहत परोसी सन। अच्छा। हाँ, त ये काय कहे, हमर दाई रांधे नहीं कथे, अइसे कहिके। अई मैं ह कथों, का करों, अइसन भाजी उलो। अइसन भाजी उलो रहा गा, तेज भाजी आ। एक झंझरई टोरे। एक झंझरई टोरे। अउ एक पैली चाउर निकाले मरसा ले, आगू के मरसा, हाँ। ये के गघरी के गा, हाँ। माटी के। उहाँ निकाले तहाने अब एक कनो जियादा ना, एक कनो जियादा ना दे दे। अउ अंधना घलोक दू मइया ते वो चौरा घलोक के अइसे खोक देखथन तो चिबरी। चिबरी। रोगहा चिबरी हरे। अइसे कहिके मैं का करों? अउ ये भाजी लुटाए कलछुल में, निरबुट। हाँ। ओमे अम्मट डारथन त चेज भाजी या टोरा देतिस गा। नहीं डार रहे हो? नहीं डारे वो, कोटना म डार दे। अइसे, अइसे। कोटना म डार दे। हाँ, कोटना में। रांध के, हाँ। कोटना म डार दे, नी राखे, मोर दाई के खेत के आत। अउ मरसा म नी था ले चावल ला, हाँ। मरसा म डार दे। ये दे रे। अइसनो घलोक बनाए हे खाना दाई ह। हाँ, अइसने बनाओ बेटा। हाँ, ठीक, ठीक। तहाने ओ कथे, दाई ह पछिया नी रुकोल गिस होही का? अइसे जूठा काठा ला, कोटना में गाय पीथे ते में, अउ तरी के ऊपर हो गे उ रोगहा। तरी के ऊपर हो गे। हाँ। अइसे घलोक घटना घटे हे। अब मोर भाई ल बलाथे, बड़े भाई ला। आज गा अइसे कथे, मैं भगा गे, मैं बाहर खेले बर या बेचने त हाँ, ठीक, ठीक। भगा गे। जी। हाँ, आज फलाना अइसे कथे, मोर भाई के नाव लेके। तहाने हाथ ला दाई ह खूब थे, गदगद लत्ती के भाजी का, बखरी ल देखथे, वाह ठुठुआ, ठुठुआ। ठीक, ठीक। अब चाउर मरचा ला, अब बेटी ह आगी बार के राखी, अतका जन में आगी बार डारहूँ। तब आगी बारही, अइसे कहिके वो ह चाउर ला गीत गाइसे, चमड़ी मरचा ला, गदगद ले बिलाई मुते। चाउर भर हो गे गा। हाँ, अइसे रहिस सब, हाँ। ले, ठीक, ठीक, दाई, हाँ। आप मन कहाँ तक पढ़े हो अभी? खेती किसानी के अलावा अउ का काम बूता चलथे आप मन के? मैं तो नहीं पढ़े हूँ। अइसने एक आध कनी भेजे, अइसने दू चार दिन अइसने गे, तहाने महू ह अइसने भुला गे। उही त कहत हों नहीं। अब बेटी जात ला रंधना गढ़ना जरूरी हे। अउ आगू के पढ़ई लिखई। अब कहीं बर बनिहार लगाही, बेटी जात के हाड़ी बर बनिहार नी लगाय। पढ़त हस, लिखत हस, तभो ले हाड़ी म धियान लगाबे। हाड़ी म धियान लगाय ल लगथे। तब मैं हा नी पढ़े हंव, इसने अपन दचकत अंगोठा कर लेथंव। दचकत कर लेथंव, पढ़े नइ हंव। याद हावे ओतका के, इसने दू चार दिन गे हंव, तेमे नी पढ़े। कामे म धियान इसने लगा देन, घर राखन, घर में कोई नी रहय, भाई मन पढ़े ल जाय, दोनों बहिनी घर में रहन। अउ इसने दाई मन के आत ले अपन बहारना, झारना, मंजना, धोना करके रखे रहन। त नी अइहे करे हूँ, महूँ नहीं पढ़े हूँ। मैं ह स्कूल में खाना बनाए ल जात हूँ अभी। अच्छा। हाँ, स्कूल में खाना बनात हूँ लइका मन बर। अच्छा, त जैसे अभी शुरू शुरू में जब वीडियो बनाए चालू करे रहे हो, हाँ। त शुरू शुरू में जब कैमरा चालू होए, हाँ। अउ इसने गोठ बात करत तुमन ह, तो जैसे शुरू शुरू में जैसे वीडियो बने, तो मोबाइल के कैमरा चालू करतिस, हाँ। त शुरू में डर नहीं लगत रहिस कि मैं का बोलूँ, कैसे बोलूँ, ऐसे टाइप के कुछ? मोला कोई समझ नहीं आइस, मैं बोलेच के चालू कर दे। अच्छा। हाँ, मैं बोलेच के चालू कर दे शुरू में। जब शुरू में मैं हा वीडियो बनिस टिकटॉक वाले ना, पहली शुरुआत मोर घर के सफाई करई वाले बनाए में बाहरी गांथत। अच्छा। हाँ, पहली शुरुआत भी है मोर। मैं ये स्कूल ले आए खाना बना के, खाना बना के आए, बाहरी नहीं है कि के फिजो गे रहे, ओला मैं बनात रहे। अउ कथे भुवन ह, "ले ना माँ, कुछ कहीं टूटी फूटी गोठियाबो," कथे। अब टूटी फूटी में बाहरी ला गांथत हों, गांथत हों, अब मैं अपन गोठियावत हों, "बाहरी ला गांथत हस माँ, कैसे करबे? बाहरी ला गांथत हो, यही तो कमैया है घर के बेटा। बाहरी ह नहीं रही, त तेहा कामे घर ला साफ करबे। एक दिन बर वो बाहरी नहीं रही, कोई डहान लुका जही, वो सांझ ले खोजबे वो बाहरी ला।" बिल्कुल। हाँ, बिल्कुल, वो बाहरी अउ ला, अउ ये नानचन लइका ल बाहरथे कि नहीं, ओला ते खोज के लाबेच। कामे नहीं चले। हाँ, कामे नहीं चले वो बाहरी बिना। बाहरी बिना। बाहरी बिना कामे नहीं चले, हाँ। त सबो वीडियो ला कोन बनाथे अउ काखर काखर सब मेहनत रथे एमे? मेहनत तो मैं ये देख आजकल सियनहिन हा संघर जथे, त सियनहिन हा संघर जथे, अउ नी रहे त भल मैं अपन जारी करे रथों। एक ठन, एक ठन टूटी फूटी अपन मारते रथों। हाँ। अब वीडियो कोन शूटिंग करथे? वीडियो ला शूटिंग मोर बेटा करथे। कते बेटा हा? भुवन हा। अच्छा, अउ जैसे ये वीडियो बनात हव तो गाँव के मन घलोक देखत होही, हाँ। तुम्हर घर जैसे सियान घलोक देखत होही, त का कहिथे गाँव वाला मन ह, सियान ह? अब सियान ह, "तुम्हर काम तुम देखो," कथे। अब सियान मन ला का कबे, कहीं बुता काम के बेर ना, सियान मन खिसिया घलो डरथे। "ले ना तुम्हर काय, अंतेक तंते, रह ना तय अंतेक तंते, एकन सुर धरे हन, तेला त बनान दे ले, ले कमाबो त कमाबो।" अब हम तो कमाबो वीडियो में। वैसने किथन। आ तो इही करा गा, एक कनी। बिल्कुल, वो लाबो, वीडियो में दिखाबो संगवारी हो आप। मोर करा। नहीं, फुआ, ये कमीज ला पहिर के आना एक कनी। हाँ, आ जा भाई, चैनल में आपो मन आ जाओ एक बार। हाँ, तो अब मोर संगवारी मोर सन नहीं आई, तो नहीं बने। नहीं बने। वो मोर आधार है। ता जी। हाँ, मोर आधार है। हाँ। और ये मन मोर बॉडी है। ये मन, हाँ। ये मन पक्का बॉडी है मोर। बिल्कुल। हाँ, ये दे आगे वीडियो बनाथन हमन हा। हाँ। त ये हा ले ना तुहर का चंदन निपोरे ऐसे कथे। हम हा पब्लिक में पहचान बर अउ जानकारी बर। हाँ। हम हा वक्त में कोई डहन चल देन, ये दे तेली टोला के एक आगे। ऐसे कि के तो हमला पर्चे लेना है। पर्चे लेना है। हाँ, हमला पर्चे देना है, पर्चे लेना है। जी। त ये खिसिया जाथे एक आध बेर। हाँ। काबर खिसियाथा? काबर खिसियाथा था? काम धाम के जाने में टाइम कर देथे ना। अरे, काम धाम के बेर बुता करत करत। ले भाई, अब नहीं कहा। बुता करत करत। एक गोठिया तो ले, आप मन के एक बार अपन परिचय बता देते हो, आप मन के का नाम है और पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? बहुत नहीं पढ़े होगा। अच्छा। राम रतन नाम है मोर। हाँ, हाँ। तो कैसे लगथे आप मन ला वीडियो देखथव आप मन ह? हाँ। बने लगथे, कथे भाई जगह जगह के मतलब। अच्छा। मैं ज्यादा देखबे नहीं करे। तोला कैसे लगथे, बता ना। जगह जगह के मन तो कथे, तोला कैसे लगथे? माहौल बने लगथे। अच्छा। ये मन जाही ना, कोई गाँव मन पहचान रथे मन। जी, जी, हाँ। बिल्कुल, हाँ। पहचान त पहचान देखाना जरूरी है। जरूरी है। ये मन बैठी त मने ओकर कर कोई न कोई ओत जथे मन का। हाँ। काम भी वैसने करत हे, काबर कि जो पुराना हमर परंपरा, हाँ। संस्कृति, रीति रिवाज मन ला दिखाथव, बताथव, ओला बड़ा चाव से देखथे हमर छत्तीसगढ़ के जनता मन ह। बहुत अच्छा घलोक बात हरे हा, काबर कि अभी के लिए जो लइका हे, कहीं ना कहीं ये मन ह दूर हो जात हे हमर परंपरा संस्कृति से। तो हम बैठ के ये हम वीडियो नहीं बनान, हम काम करत करत वीडियो बनाथन। मोर कइया वीडियो ह नहीं, बैठे वाले बने होही, और बैठे वाले मोल ठसा नहीं परे। मैं काम करत करत बनाथों, कहीं कहीं अपन रंधा खाना, कहीं कहीं काम करत करत बनाथों, त मोल बने लगथे। काम के काम होवत हे, हाँ। वीडियो वीडियो बन जाथे। हाँ, काम के पता ही नहीं चले वीडियो। हाँ, हमला भाजी वाजी काटना हे त हम भाजी काटत हन, निसत हन, ओल काटत हन, बनात हन, अंधा ल मड़ा देन, हमर भाजी कटा गे, ये कर ले उठ गेन, पानी में बोर डरेन, अंधा डबक गे, ओमे डाल डरेन। हाँ। त हमर काम करत करत हमर सब काम जारी होथे। जारी होथे, हाँ। हाँ। त एक आध कनी कोनो डहन हे, एक कनी कमी होही नहीं, त वही दे। अब वो तो घर घर के बात हे। हाँ। थोड़ा बहुत हल्का फुल्का तो चलत रथे। नहीं बोले ज्यादा, अपन कर लेथे काम ला। नहीं बोले अपन, एक आध कन कोई करा तो एक कनी टाइम जा होथे। हाँ। जी। हाँ, हमन हा अपन नहीं, उहू कर लेथे, हमू कर लेथन, हम बाहर जाथन, हमला टाइम भाई टाइम जाना रथे। स्कूल में टाइम ज्यादा हो गे, त हमला बोलही अगले वाले ह। त हमला टाइम भाई टाइम जाना हे, अतका झन लइका मन ला तैयार करना हे, पूरा तैयार करके हमर सन लेगना हे टाइम में। ठीक। हाँ, अइसे कहत हूँ। जी। हाँ। दाई, एक आध ठन ददरिया गाबे कि हाना पारबे ते ह? हाना पारो। हाना पारबे कि ददरिया? का हाना पार हाना पार ना वो, एकाध ठन हाना पार भाई। पार ना वो। हाना? ता? त एक ठन तो पारे रहे। एक ठन पारे, ददरिया गाबे, ददरिया गा दे बढ़िया, जमा दे। हाँ, सुनहूँ कहाथे त एका ठन जमा दे। चरोटा भाजी वाला गाना ल गा दे बढ़िया। हाँ, गा दे ना यार। आई, आई। हाँ, चल गा बढ़िया सुर से। सुर से गा। सुर से बढ़िया, मस्त। अच्छा, वही चरोटा भाजी। चरोटा भाजी खा जाबो आज। हाँ, चल गा। चारे चरोटा रे चारे दिना के, मोरा गुरारू मसरिया छबरा दिना के वो, तो का होगे, तोला का होगे भैया रेंगे ला छोड़े वो, तोला का होगे? का होगे? का होगे दाई ला? दाई, लजावत दाई ला का होगे? दाई ल मया होगे लगाथे। पटपट भाटा पटक पैरी, एड़ी दम छतयाथे सउत बैरी वो, तोला का होगे, तोला का होगे राजा बोले ला छोड़े वो, तोला का होगे। होगे। का बात है, बहुत बढ़िया। चलो, बहुत बढ़िया लगिस आप मन से गोठ बात करे हन, और कहीं ना कहीं हमर चैनल के देखे संगवारी मन ह घलो जो है पसंद करिस होही आप मन के ये वीडियो ला। आप मन के बारे में जाने बर मिलिस हे। का कुछ कहू जनता मन ला, हमर चैनल के देखइया, मोर मितान चैनल के देखइया संगवारी मन ला, अउ कुछ आप मन बोलहू? अउ का बोलबो बाबा? हाँ? मया दुलार, अरे, ए तो भुला, ते बोल ना, ता दुनो झन बोलबो। हाँ? ले ना तो, हमर घर में आ हे, बढ़िया। हाँ। दाई ला देखबो, काकी ला देखबो कहिके, मया लगा के। हाँ, तब हम मया लगाबो नी हो, हमर घर में आई ता। अइसे हमला वीडियो में देखी, अब हमला आमने सामने देखी, बढ़िया बोलेन गोठियाएन, मया दुलार दोनों डहन के मया जाल लगे रहा। हाँ, जय भारत, लगे रहा, कथे तइसे। हमर सुधा लगे रहा है, तुम्हार सुधा लगे रहा है। हाँ, एक ठन हे में, एक ठन गठरी में। हाँ। है ना भाई? हाँ। तब उही माया हा जुड़थे। अउ उही माया हा प्रेम होथे। प्रेम होथे, हाँ। हाँ, छूटना ना छूटे। ठीक। ठीक है, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में परमिला यादव जी और सुखबती बाई जी, जिखर मन सन हमन गोठ बात करे हन और बहुत सुघर गोठ बात रहिस हे हमर चैनल में, आप मन देखे हो पहली बार। और वैसे तो आप मन हा परमिला यादव यूट्यूब चैनल में देखत आत हो इखर मन के वीडियो ला, और अगर नहीं देखत हो तो आज ही आप मन हा, मतलब आज ही परमिला यादव यूट्यूब में सर्च मारा और इखर जम्मो वीडियो ला देखो, काबर कि इखर जो वीडियो है, जो अपन जिंदगी में बीतत हे, ओमन ला जो है दिखाथे, बताथे। छत्तीसगढ़ के पुराना परंपरा, संस्कृति, रीति रिवाज, रहन सहन ला लेके मन हा आथे वीडियो के माध्यम से। तो आज इखर सन हमन गोठ बात करे हन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। और मिलथन फिर और नवा वीडियो के संग, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।